presented by Rangila Recording Studio, Jhajra Chowk, Kusheshwar Sthan। छोड़ी कर ले नवरातो के तोरा बातर न होई तो छोड़ी कर ले नवरातो के तोरा बातर न होई तो एक दिन में देह बातर न होई तो छोड़ी कर ले नवरातो के तोरा बातर न होई तो छोड़ी कर ले नवरातो के तोरा बातर न होई तो। Mixed by Raman Alvera। हमरा से तू करै छी बहुते जे प्यार कते दिन करबौ अब हम तोहर इंतजार कते दिन करबौ अब हम तोहर इंतजार हमरा से तू करै छी बहुते जे प्यार कते दिन करबौ अब हम तोहर इंतजार कते दिन करबौ अब हम तोहर इंतजार कते दिन करबौ अब हम तोहर इंतजार कर ले परत छोड़ी पातर न होई छोड़ी कर ले नवरातो के तोरा बातर न होई तो छोड़ी कर ले नवरातो के तोरा बातर न होई तो। ब्राह्मणवल बेला पर माई कदा उपकार हो जाई जे ओकर बेरा पूरा पार हो जाई जे ओकर बेरा पूरा पार ब्राह्मणवल बेला पर माई कदा उपकार हो जाई जे ओकर बेरा पूरा पार हो जाई जे ओकर बेरा पूरा पार हो जाई जे ओकर बेरा पूरा पार एल के कु बटन सी मम्मा कहै छो छोड़ी कर ले नवरातो के तोरा बातर न होई तो छोड़ी कर ले नवरातो के तोरा बातर न होई तो। रंगीला रिकॉर्डिंग स्टूडियो के धमाकेदार प्रस्तुति।